हेलो जी, राम राम सारयां ने। आज हम बनाने लाग रहे हैं चूल्हे पे रोटी। चलो आपने भी दिखावांगे। मैंने कभी आज लग बनाई ना है, फर्स्ट टाइम ट्राई करूँ हूँ। तो चलो बनाते हैं। आग तो मैंने जला ली है, देखो आग तो अच्छी खासी जल गई है मुझसे। रोटी देखते हैं कैसी बनेगी। चलो अब देखते हैं, बनाते हैं। चलो बनाते हैं गाइस। मैंने कभी बनाई ना है चूल्हे पे रोटी और आज हमारा सिलेंडर खत्म हो गया। अरे मैं कहन लाग रही हूँ कि ना एक्स्ट्रा सिलेंडर भी कोना धरया, और देखांगे किसी बनेंगी, जिसी भी बनेंगी म्हारा परिवार खा लेगा, जिसी भी भुंडी अच्छी बनेंगी, क्योंकि मन्ने कभी बनाई ना है ना, तो फर्स्ट टाइम ट्राई करूँ हूँ। तो मैं घर आळा तै पूछण लाग रही हूँ कि खा लोगे थम जिसी भी रोटी बनेंगी, तो बोली हाँ खा ल्यांगे। अंगूठा दिखा दिया, मैं और भी खुश होगी। मखा लो जिसी भी बनेंगी उसी खा लेंगी। फिर मैं उससे पूछण लागी, मेरी भाण की छोरी है या, मतलब मखा देख गोल गोल सही बना दी ना मन्ने, न्यू बोली हाँ तवे पे गेर दे। फिर मन्ने तवे पे गेर दी रोटी और मैं बोली के या जल ना जा, तू एक बार देख लिए इसने। फिर वा न्यू बोली तू गेर दे ना, जिसी भी बनेगी हम खा लेंगे। मखा ठीक सै। तो न्यू बोली चूल्हे की रोटी तो बहुत बढ़िया लाग्या करे, जिसी भी बनेगी ना उसी ए खा लेंगे। फिर मन्ने या पलट दी रोटी, मखा ठीक सै, मैं राजी होगी, मखा बहुत बढ़िया रोटी बन गई या तो। अर ले भाई इतने में नजर लाग गई के रोटी जली होड़ लिकड़ी चूल्हे में तै। फिर मैं सोची मखा ले भाई या तो जल गई रोटी। फिर वा बोली मेरी भाण की छोरी, न्यू बोली अरे बढ़िया है रोटी, जली जली तो और भी बढ़िया करकरी लाग्या करे। मेरा और भी दिल खुश होगा, मखा ल्यो भाई। फिर या रोटी चूल्हे में धरी धरी फूलण लाग रही थी। मैं बोली, ले आज तो पहली बार मेरी रोटी फूल गई, और इसने जूम करके दिखा दी, न्यू बोली। फिर मैं बोली, मखा जूम करके मत दिखा, के बेरा कदे टोक लगा दो थम। फिर ले मस्त रोटी बना दी मैंने। फिर आड़े या पड़ोस आली आंटी आगी, न्यू बोली, ल्या तू क्यूकर बनाण लाग रही है रोटी? मैं बोली, मखा आंटी मेरे पे ना तेज तेज तो बण्या ना करे रोटी, आराम आराम तै तो मैं बनाए दिया करूँ चूल्हे पे। बोली, बढ़िया है, आराम आराम तै बना दे है, वो भी बहुत सही है। फिर या बोली कि ल्या थम आग तो बाले रहे हो चूल्हे पे, मैं बना ल्यूँ दो रोटी। या आंटी तो दो रोटी खाया करे बस, और दो शाम की बना ली इसने। न्यू बोली, मैं तो बासी भी खा लिया करूँ इसी हूँ। मखा ल्यो आंटी आप भी बना लियो, मैं बना ल्यूँ हूँ पहला। अरे यो धुम्मा मेरी आँख्यां में लागण लाग रहा था। फिर इतने में नजर लागी मेरी रोटी के, के मुसगी या रोटी, बिल्ली कोना मेरे पे। फिर या आंटी न्यू बोली, घणा तेज तवा हो रहा है, जल्दी जल्दी गेर ले। और मन्ने भी दिखा था वो तो, देखो थम भी देख लो कितनी जल गई मेरी रोटी। मखा जल्दी जल्दी फटाफट पो ल्यूँ ना तो सारी रोटी डांगरां ने गेरण जोगी बन जाएंगी। और मेरी शकल देखो, क्यूकर रात के 12 बज रहे हैं, क्योंकि मन्ने पोई ना है ना कभी रोटी, ऊपर तो मन्ने गर्मी लागण लाग रही थी और ऊपर तो यो धुम्मा मेरी आँख्यां में लागण लाग रहा था। और देखो एक आधी रोटी तो सही बन गई थी, एक आधी रोटी जल गई। मैं ठा के दिखाण लागी, मखा देख साक्षी किसी बनी रोटी, वा न्यू बोली बढ़िया बना दी मामी। फिर मैं अपना काम कंटिन्यू करण लागी, मखा ल्यो भाई बढ़िया है। फिर इतने में दूसरी रोटी भी जल गई। मैं तो कति परेशान हो गई थी, क्योंकि कभी तो आग बले ना थी और कभी इतनी बल जाती कि बुझे ना थी। देखो कितनी आग बल गई। मैं न्यू सोची, मखा ले आज तो मैं गर्मी में मर गई, कित फंस गई, कित सिलेंडर खत्म हो गया। फिर मखा ऊपर तै दूसरी रोटी भी जल गई। बस के बताऊं, भुंडी बन गई मेरी गेल्यां। पर लेकर राम का नाम, मन्ने तो बनाए दी रोटी और साथ साथ में मैं चोपड़ भी दिया करूं, क्योंकि पाछे है ना इसी हो जा है, रोटी खाण जोगी ना रहे पाछे चोपड़े तो। और इतने में ल्यो मेरी सारी रोटी बन गई है। फिर मैं अपने आंसू दिखाण लागी, अड़े मखा देख कितने सारे आंसू लिकड़े हैं, इसा लगे जणू तो मैं रोऊं, पर हकीकत तो या है मैं रोती कोना, इस धुम्मे ने मैं रवा राखी हूँ। फिर हम दोनों मामी भाणजियां ने राम का नाम लेके और हंसी मजाक करते करते ल्यो बना तो दी सारी रोटी। और पर मैं बार बार अपने आंसू दिखाऊं हूँ। वा छोरी बोली, क्यों मामी रोण न हो रही है, क्यों इतना वो कर रही है, आंसू थोड़ी ना है ये, रियल के कोना। मैं न्यू बोली, रोटी तो कति मस्त बन गई, बेशक आंसू आ गए हो। फिर मैं बोली उस तै के मखा ल्या मिर्च छोक ल्यां, हाँ, सब्जी तो बनावां कोन्या आज। फिर वा लेण चली गई थी ऊपर मिर्च, तो मैं इब मिर्च और छोक रही हूँ एक बार। फिर मैं आड़े तेल गेरण लागी तवे पे और मेरा लाग गया कति ताता, मैं चिल्ला के पड़ी, मखा मेरा तो हाथ जल गया। और फिर मन्ने गेर दिया तेल, इतना गरम हो जा है, मखा ले यो गरम हो जाएगा, फिर मैं अपनी मिर्च छोंक दूंगी। सब्जी तो आज हमने बनाई कोन्या, मखा मिर्च छोंक दूं। फिर मैं आख्या का अपने आंसू पूछण लागी, आख्या का हाथ लगा के न मैं उस तै कहण लाग रही थी, मखा कसूता धूमा बड़ गया आख्या में, कति आँख फूट गई। और इतने में ल्यो मेरा तेल भी हो गया बात बातां में। फिर मन्ने गेर दी इतने में मिर्च तवे पे, और फिर दोबारा मैं भाज ली उठ के न, मखा न मन्ने तो बहुत डर लाग्या करे, क्योंकि ये है ना तेल में गेरते हैं मिर्च, और इतनी तेज का उछटक के पड़या करे के हाथ ने जला दे हैं कति। और इतनी गरम हो रहा था तेल के बस कति काली होगी मिर्च, और ल्यो मेरी तो मिर्च भी जल गई। ना तो आज मेरी रोटी ढंग की बनी और ना ही मिर्च ढंग की बनी, क्योंकि गैस सिलेंडर पे तो मैं अच्छी खासी बना लिया करूँ खाना, सब कुछ बना लिया करूँ बढ़िया तरिया, पर चूल्हे पे तो आग इतनी तेज हो जा है कि बस सब कुछ जले जा है। पर ल्यो बन तो गया सब कुछ। तो थमने किसी लागी मेरी चूल्हे की रोटी और मिर्च, बताइयो कमेंट करके। बाकी मेरा तो बुरा हाल हो गया धुम्मे में, कति पागल हो गई थी मैं। चलो राम का नाम लेकर बन तो गया। तो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। लाइक कर दियो वीडियो ने और शेयर भी कर दियो।